अब म छु एक तमार समाजे माई पडो छु करताणी जसे एक भगवानेरो ज्ञान कळो छ। ए प्रभु मोतीवाळा, एक समाजे माई तू मन रखाड मेलो छी करताणी जसे एक तार मन इतिहास छ। करताणी तार वाणी मुखे माई आछे तरीकाती आयदे करताणी तो नमन करू छु। अन बेटे हुए मार नायक, कारभारी, सरपंच, पटल्या, पुढारी, बेटी हुई मारी माता भेन, शेर पाठीशी लेताणी कार्यक्रम सुरुवात करेर छ। हा, मूरत से कीरत बड़ी, बिना पंख उड़ जा। हेलो। मूरत जाए मगर कीरत कभी ना जा। मूर्ती चलो जाय रे, पण किरत कनाई जायवाळ छेनी, जायवाळ। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै नमः। अलंका पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, दयात विठा मा पुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु। पवन सुत हनुमान की, ज्वालामुखी जगदंबे मातोश्री की, जगद्गुरु सेवालाल महाराज की, बालेक ब्रह्मचारी रामराव महाराज की, संत रामसिंग बाबा की। नाम भजे क्या होता रे प्रभु, ए हरी भजे क्या होता? ए नाम भजे क्या होता रे प्रभु, हरी भजे क्या होता? ए राम भजे क्या होता रे प्रभु, हरी भजे क्या होता? नाम भजे क्या होता रे प्रभु, हरी भजे क्या होता? ये नाम भजे क्या होता रे प्रभु, हरी भजे क्या होता? नाम भजे क्या होता रे प्रभु, हरी भजे क्या होता? हे राम भजे क्या होता रे प्रभु, हरी भजे क्या होता? नाम भजता भगत प्रहलाद पिताने। हे नाम भजता भगत प्रहलादने, घर भेट प्रभु आता रे प्रभु, हरी भजे क्या होता? हे नाम भजे क्या होता रे प्रभु, हरी भजे क्या होता? राम नाम जी कहे उन्हीं का। ए राम नाम जी कहे उन्हीं का, चित्र चरित्र सुनाता। पर युद्ध में जाकर राक्षस मार गिराया रे। प्रभु हरी भजे क्या होता? हे राम भजे क्या होता रे प्रभु, हरी भजे क्या होता? नाम भजे क्या होता रे प्रभु, ए हरी भजे क्या होता? हे नाम भजे क्या होता रे प्रभु, हरी भजे क्या होता? हे राम भजे क्या होता रे प्रभु, हरी भजे क्या होता? पशु का तो हो पनैया। ए पशु का तो हो पनैया, नर का कुछ ना होवे। ए नर ने एक बार करनी किया तो नर का नारायण हो जावे रे प्रभु। हरी भजे क्या होता? हे राम भजे क्या होता रे प्रभु, हरी भजे क्या होता? हे नाम भजे क्या होता रे प्रभु, हरी भजे क्या होता? हे राम छ, जो मारो नाम लिये कलागो, सदाई मुंडे माई मार मुखेरो नाम आहे, एन कती काई कम पडे देवाळो छेनी देवाळो। अरे मुंडो दिनोच पवित्र, मुंडो बोलेल, हात दिनोच दान करेल, आणि पग दिनोच तीरथ करेल, आणि कान दिनोच ज्ञान सांभळेल, नाकी दिनो पुराण वाचेल पुराण। अतरा से वातेरो सायता करतानी बी आपणेन भगवान दिनो तो आपण कती न कती चूक जा रे जा चूक। आजो, आजो भाया बोराती। आजो रे सेवा भाया, भाया परमाचारे, बधायो एक तारे आए बा। ए फुलवाडीती बगीचा हमारो। भरदा रे सेवा भाया, भाया परमाचारे, बधायो एक तारे आए बा। दुखी समाज भाया तारी वाट जो रे सेवा भाया, भाया परमाचारे, बधायो एक तारे आए बा। ए माईने बेटा एक भारी आगे गोरे सेवा होया। भाया परमाचारे, बधायो एक तारे आए बा। ए अरजी या मारी न मरजी तारी रे हो। याऊ, याऊ। के गो सेवा भाया। गोर तारी धाव घरे आए बा। आओ। माईन बेटा भारी केगो मारो राम। हा। पछ काई लॉकडाऊन माई, काई करोनार पिरियड माई माईन बेटा भारी वेगे ते। एक एक याडीर बेटा कती बंबई माई, कती हैदराबाद माई, कती दिल्ली माई वेते। लाख 1.5 लाख जमा वेते जना याडीन फोन लगाए या, हमार कन 1.5 लाख रुपया जमा वेगे, हम घर आए तयारी कर रे छा। हा। जना याडी एवढी की बेटा, ओडी खासी सर्दी ज्यादा छ। हावनी। तू घर आतानी सेन बीमारी लगा दी, तार दळंदरी हमार लार लाग जाय, हमार लार लाग जाय। हनू। हेलो, दनेती दन विकट आवगे करता सेवा भायार बोल से वेगे छ। वाह। फक्त एक बोल रेगो छ बा कली माई कलोळ मचे वाळो छ, मचे। ए वाळो। करतानी बोलेल काई ज्यादा टाइम छेनी, टाइमेर अनुबंधन छ। बोले वाळी भकम छ, जेर तार दी शब्द गणनायकन हाक मार, आंगर कार्य सुरुवात करेरो, सुरुवात। करेरो। पेलो मान माळो, पेलो मान माळो। ए मारो गणपति रे। ए लीरा करेला। लीरा गुणेला। ए पार्वती रे भोलेनाथ। ए पेलो मान माळो, पेलो मान माळो। हाँ, मेरे भाई। गणपति रे। वाह, वाह। ए लीरा गुणेना, लीरा करेला। ए पार्वती रे भोलेनाथ। ए पार्वती रो हरि बण गोपाळ। वाह, वाह। ए तारे हाते मा सोबर राम टाळ। ए बोल, बोल। हरि नामेरी बती बणाऊ रे। पेलो मान माळो, पेलो मान माळो। ए मारो गणपति रे। ए लीरा करेला। लीरा गुणेला। ए पार्वती रे भोलेनाथ। हेलो। जाधव गणेश, टाटीगुडा रहिवासी, नानक्या जमाई भिया सामती सुद्धा 51 रुपया देमाव। धन्यवाद, धन्यवाद। आपण मोवडी छनी रे सोयरे असे। जाधव परवीन भाऊ, हसनापुर रहिवासी, ये बापूरो जमाई उदूर सामती सुद्धा 21 रुपया देमाव। धन्यवाद, धन्यवाद। वाह। पार्वती रो हरि बणगो बाळ। आओ। ए थारे हाथे मा सोबर राम टाळ। ए बोल, बोल, बोल। हरि नामेरी बती बणाऊ रे। हेलो। मारा मारो, पेलो मारा मारो। हाँ। ए मारो गणपति नारे। वाह मेरे भाई। ए पार्वती रे भोले। ए बाबा बेटान दिनो थो संदेश। आहो। ए कळगो बेटान वागोर खास। ए बोल, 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 बोल। हेमळ पंतेरी ज्योति बणाऊ रे। हेलो। मारा मारो, पेलो मारा मारो। हाँ, हाँ। ए मारे गणपति नारे। ए निराकारे ना निरागुणे ना। ए पार्वती रे भोले नारायण। आओ, ये नायक जो का, ये तांडेम जो नायक विये, हवा। मान मळिये तांडे पुरता। हवा। कारभारी विये तांडे पुरता मान मळी। वाह। पण जो सारी शास्त्रेरो मालक हमारो माऊली को हबाल। हवा। सारी शास्त्र 18 पुराणे जो माऊली छ, वाह। जताणो चांदा सूर्या छ, हवा। जताणो ओरो नाम ओ दप्तरे पर रेवाळो छ रे। रेवाळो। पण सामी तिन्ही जागा छान आई बापा बिना भिकारी, आई बापा बिना भिकारी। तू आज राठोड परिवारे माईती गंगाराम बापू चले गो, तीन बेटान दी बेटी भिकारी वेगे, भिकारी। वेगे। कुणा दिखाय वाळो छेनी, दिखाय वाळो। जेर सारू भजन कच, तीन बेटा दी, ए दी बेटी दी, ए ढाळो खागो जी, ढाळो खागो जी, ए कुटाळो खागो रे मारो नायक। ए री गोली तो ए लोहड़ी री ए कना आई जा होटो। तारी बेटी रोजी ओ राजू। ए तीना बेटा दी। ए ढाळो खागो जी। ए री गोरी। ए तारी लोहड़ी री। ए कना आई जा होटो राज। ए तारी बेटी रोजी ओ राजू रो झाली। आओ। हाय। चव्हाण अरविंद, तुंबलपाड रहिवासी, ये बापू सामती सुद्धा 21 रुपया देमाव, धन्यवाद। गजानन जाधव ढाबा के, ये बापू सामती सुद्धा 21 रुपया देमाव, धन्यवाद। हा, परसराम बापू धानूर रहिवासी, ओर सामती सुद्धा साडू, ये बापू रो साडू, ओर सामती सुद्धा 21 रुपया देमाव, धन्यवाद। राठोड राम, हमारो मामाश्री, ओर सामती सुद्धा 21 रुपया देमाव, धन्यवाद, धन्यवाद। वाह। अब तम जरा गुंटा गुंटा ती मत छोड़ो वा। हवा। एकरे एकरे ती छोड़ो। चिबड़गीर खेतारी पाणी पड़गो। अरे चिबड़ रेवंत रेड्डी थोडा चिबड़ो जरा। को, ऊ तो चिबड़गो। अब हमेन तो बीसी के देरस, हमेन पट्टा छेनी काई छेनी। देवाळो छाप। अब हमार पट्टा तमच। हवा। वाह। हमार बैंक तमच। हवा। हमार क्रॉप लोन तमच। वाह। पण तम पट्टा केर बाद मा एकरे ती खपकाणो लागत। हवा। गुंटा ती दत जमेवाळो छेनी। छेनी। जेर सारू भजन कछे, तीन बेटा दी, ए दी बेटी दी, ए ढाळो खागो दी, ए ए लोहड़ी री, ए कना आई जा होटो, तारी बेटी रोजी ओ राजू। ए बाबा चले गो जाना वेगे 12। वाह, वाह। ए दी बेटी रोवा तारी रा धारो धारो। ए बोल, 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 बोल। मारा प्रेमा झेली मारो बाप। हो राजवाडेमा। ए तारी बेटीरो जिवाळा सुरो सारी। आयो हो, तो असो बेटीरो जिवाळा छ। हा। के धाबा, राठोड गणेश। हा, गणेश। गायकवाड गणेश, उपसरपंच, के धाबा रहिवासी, ये बापू सामती पुरे 201 रुपया दे बाबा, धन्यवाद, हा, हानु एक रेती दरा देतो, हमारो बजट चमच। हा, रेवंत रेड्डी। हा, राठोड रघुनाथ, गुलाब तांडा रहिवासी, ये हमारो भिया जनादी ओलकाळी देरो छे। म को ठीक छे बा, म बी आमेलो छु। देतो जो हानुच। एक डोकरा हानुच मरगो हमार तांडे माई। वाह। डोकरी विचार कर, 8 दनेम, 4 दनेम पामणा आव। आव। अन ओरो गिराणो काई खुटेल? खुटेनी रे भिया। ओरो भजन चालू। हव। पछ एकदम देवर विचार कीधो, मार भोजा यात्रा कार रोज भा कलाक। हव। अब हमारो बापू सरो पामणो आयो। आयगो। अन ढावलो ओटाई। वटाई। असो ढावलो ओटाई। वाह। बापू आए रे। हा। सकरवारी रे हाटेन जातो थो। झोऱ्या भरन लातो थो ए साहेबा। वाह। अब देवर विचार कीधो भोजाई। हव। मार भिया एक झोऱ्या भरन लातो तो कलाको, टेन्शन लेर गरज छेनी कलाक। म दी लाऊं छु पट्या। पट्या दी लाऊं छु कलाक भर। वाह। ठीक छे कलाक। ठीक छे, हिम्मत देरोस भा कलाक। वाह, वाह, वाह। अब उजी दूसरी डोस मारी डोकरी। साहेबा। हा। ओ ढाबा तांडेमा। वाह। 1 लाख दिली थी। वाह। ओ चिमन गुडीमा। वाह, वाह, वाह। 1 लाख दिली थी। अन ओ फकीरा तांडेमा। वाह। ए मार झिलकरीन 1 लाख दिली थी। वाह। ए कुण वसूल करन लाए रे साहेबा? देवर को भोजाई। अब। टेन्शन लेर गरज छेनी कलाक। अब। कत कत दे मेली छ मन कलागो वसूली करन लाव। वसूली करन लार जिम्मेदारी मार छ कलाक। हा। वाह। भोजाईन हिम्मत आव। येर पावर कत्ताणो छ देखा भा कलाक। हावनी। अब तीसरा डोस मारी भोजाई। वाह। साहेबा, हा। ओ इंदरवेलेरी बँकेमा। वाह। 2 लाख वटाई थी। शाबाश। साहेबा। वाह। ओ सिरगुंडारी बँकेमा। वाह। 1.5 लाख वटाई थी। वाह, वाह। साहेबा, ओ इचोडारी बँकेमा 2 लाख वटाई थी। वाह। ये कुण भांदिये साहेबा? वाह। एमाई म सामिल छेनी भोजाई कलाक। हव। तो मतलबेर भक्ती काम देवाळ छेनी, देवाळ। छेनी। अरे माथो लगावा पण काईतरी हिते सारू लगावा, हिते सारू। लगाण। हा। राठोड वसंतराव, ये बापूरो मोटो बेटा ओर सामती सुद्धा 51 रुपया देमा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। नायक तारे तोंडेमा एक मूरती गमागी रे। बापू तारे तोंडेमा। हा, हा। एक मूरती गमागी रे। ए नायक तारे तोंडेमा एक मूरती गमागी रे। बापू तारे तोंडेमा। हा। मूरती गमागी रे। गेली लाभी ए तोलान देती जो। गेली भिकाई ए तो यान केती जो। ए बापू तारे तोंडेमा। एक मूरती गमागी रे बापू तारे तोंडेमा। एक मूरती गमागी रे। ए ढाबा तांडारी शान चलेगी। ए मारी याडीरी हवेली सुनी रे। वाह भाई, वाह भाई, वाह। गेली भिकाई ए तो केती जो बाप। एक तारे तोंडेमा। हाँ? एक मूरती गमागी रे बापू। मागी रे। हवा। नायकेन पूछो तम कधी दिकाई करन, कच काई ऊ मन दिकाई करन। केनी रे भिया। कोई आछे विद्वान मनक्यान पूछो तम, एक गंगाराम बापू कती बेटो छ काई बा रिसानु घर मेल करन किये काई ऊ? केनी। केर अधिकार छेनी, अधिकार। मूर्ति समाप्त वेगी, समाप्त। आज 12 दनेरो, बारसा सवारेरो, तेरसा सवारेरो। तेरसा वेगो म्हणजे मूर्ति समाप्त वेगी, समाप्त। तम चांदा माई, सूर्या माई, कती भी जान देखे तो मूर्ति दिकायवाळ छेनी, दिकायवाळ। ए नायक तारे तो। बापू तारे तोडे। मालावत भीमराव, मोटो जमाई, टाटीगुडा रहिवासी। ये बापू सामती सुद्धा 51 रुपया दे भाव। धन्यवाद, धन्यवाद। चालू हुसेन सुरुवात। ए बाबू तारी लोग। एक मोरा देख मागी रे बापू तारे तोडे, एक मोरा देख मागी रे। आयो, तो एक तांडे मा हानू एक मूर्ति गमागी जना एक भजनी आयो कच। हवा। अन तांडेवाळा को कच भा। वाह। सदाई हर घड़ी मुंडे माई सेवालालेरो नाम रेच। हवने। अब एक डोकरा काई कीधो, खेते माई काम कीधो सार दन। वाह। अन 4-1 वाजता पाणी पड़ो। हवा। 4-1 वाजता पाणी पड़गो, कदी डबरा भरागे, कदी रुंगळा चालरो। वाह। अन ऊ बळद लेन घर चलो आर। वाह, वाह, वाह। पण भजन्या को कलागो केरी एक भगवानेर नाम लेणु। हवा। अब ऊ सेवालाल, सेवालाल करतो आरो। वाह। सेवालाल, सेवालाल करतो आयो, आयो, डबरा माई दोई टांगे चलेगी। चलेगी। दोई टांगे जाते बराबर काई माचळीयो माई एक ढुकळी आणि एक ढुकळी। वाह। खळबळ, खळबळ कर। किदे। अरे भगवानेर तो नाम लीधो कलागो पण महाराज, खोडी वाटीरो मार स्वयंपाक वेगोच कलागो। वेगो रे भिया। एक डोकरा आणि एक डोकरी छा कलागो। हवा। काई टेन्शन लेर छेनी, हात घालो डबराम। वाह। एक ढुकळ्या ढुकळी पकड लीधो। पकडो। अन खोळेम घालो। वाह। ले। ले नी बापू। तू मस्त काम कर रो रे। हा। चल। तू भी हिस्सो ले ले, पण जरा फर मार सार। डायरेक्ट ले। राठोड मोहन, हमारो मामा श्री, ये बापूरो साडू, उंदुर सामती सुद्धा 51 रुपया दे भाव, धन्यवाद, रहिवासी चिमनगुडी। तो डोकरा विचार कीधो, पकड़े तो पकड़ लीधो, ढोकळ्यान ढोकळीन, पण ढोकळी केरी की ढोकळ्यान। वाह। ढोकळ्या कलागो, आपण पाणीम वेते कलागो, पाणी माईती खोळेम कु आये कलागो। हवा। पण ढोकळ्या को ढोकळीने, वाह, काई चिंता करे गरज छेनी कलागो, आपणे साम भगवान छे, भगवान। अब हानू केतो केतो डोकरा ले जाताणी घर मेलो। वाह। घर खोळे माईती काढन कटोराम मेलो। मेलो रे भिया। कटोरेम मेलता बराबर ढोकळी की ढोकळ्या, ढोकळ्या कलागो। वाह। अब आबे लगू तरी आपण अंधारेम र, पण वजाळेम कु काई आवगे कलाग। वाह, वाह, वाह। अरे तो काई टेन्शन मत ले कलागो, आपणे साम भगवान छे कलाग। वाह। अब हानू केतो जारो, डोकरा काई कीधो, वटाताणी खारचडे भाटा टर टर घसे लाग। हवा। जना भी ढोकळी के लाग, अब कसेन हानू वेरोच कलाग। वाह। आबे लगू तो आपणे डिले कपडा वेते, पण अब तो आपण वगाडेच वेगे छा कलाग। हवा। आपण वगाडे भी वेजाय, पण आपणे साम भगवान छे कलाग। वाह। अब डोकरा टर टर घस नाको। हवा। हा, वटाताणी टर टर काट नाक। हा। काटे लगू भी वो ढोकळ्यार मुंडी, ढोकळीर मुंडी कन कन वेती। हवा। उजी ढोकळी केरी, ढोकळ्या कलागो, आपणो आधो जीव तो चलेगो कलागो, पण अब तारो कसो, आसो कसेरो भगवान छे कलागो। वाह। हा, खुनीये वेंडी भगवान छे कलाग। हवा। अब हानू केते बराबर डोकरा काई कीधो, 10 एक लूण, वाह। 10 एक हळद, 10 एक भुगळी, ठला दिनो। हा। ठला देताणी माई गो। वाह। माई जाताणी भगोली लायो। लायो। भगोली माई तेल घालो। घालो। तेल घालो पण माई जान खरपणी भूल्याय। वाह, वाह, वाह। अब कटोरे माई काटन मेल में तो ढोकळ्यान ढोकळीन। वाह। ई माई जायरो न पाणीरो झारो आयरो। हावरे। असो पाणी झडपो। वाह। टकोरा भरो। टकोरा माईती देवडी दी मुंडी निसट। चलेगी। डोकरा आयो। आयो। अन गंजळा रेगेस बापरा मुंडी छेनी कलागो, जना ढोकळ्या को ढोकळीले। वाह। डिटोजी काई कलागो मार जबान तू। वाह। जबान म फेल वे दुनी कलागो, मार जबाने पर कलागो तो भगवान डाग लागे देनी, डाग लागे। देनी। डोकरा डबरा माईती लेगो, डबरान खर्चाळे भाटाप घसो, घसताणी ओर तेले माई घाले जता तयार वेगी जताणो। भगवानेर नाम भूलो। भगवानेरो नाम ढोकळ्या भूलो कोनी, जना ढोकळ्या ढोकळीरो जीव बचो, जीव। बचो। पछ आपण भी कदी अडचणेम जर विया, अडचणेम रेता भगवानेरो प्रभुरो नाम काई भज लिदे तो वो अडचणे माईती आपणेन भी काढ, आपणे माई। काढ। पण ऊ मनख्या लागे, ऊ मनख्या। लागे। सेवा भाया पाने आड पान बचावो, पान कसेरो धागुडारो, पान कसेरो साधुडारो, पान कसेरो सागुनारो, पान मनख्यान को र मनख्यान। हा। पान म्हणजे संत, पान म्हणजे विद्वान, पान म्हणजे मनख्या, पान म्हणजे। पण तो संत पुन्हा मळेवाळ छेनी, मळेवाळ। भाग्यवान भूतळ आई रे बा, ए आई रे बा, ए राम राय। ए भाग्यवान भूतळ। आई रे बा, आई रे बा, ए राम ए भाग्यवान भूतळ आई रे बा। आई रे बा, ए राम ए भाग्यवान भूतळ आई रे बा, ए आई रे बा, ए राम। ए ढोलारी तांडो भारताचा वाळेरी छोरी। ए ढोलारी तांडे मा वास कररी। ए बोल, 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 बोल। ए नानकी ती मोठी बनगी रे। बा, बनाई रे बा, ए राम। ए भाग्यवान भूतळ। बाई रे बा, ए बाई रे बा, ए राम। ओ, चव्हाण भारत नायकेर छोरी। हा। असे रामराया जन्मेन लाई रे। लाई। अन चव्हाण कुळे माई जन्म लिदी, जन्म। लिदी। जन्म लेताणी दनेती दन मोठ वेगी अन रामावत कुळे माई सगाई वेगी, सगाई। वेगी। दनेती दन बितन जा रे। बाबा। ए रामावतेर कुळेर घरेर चव्हाळेन जा रे। बोल। ए रामावत कुळे मा सगाई वेगी रे। बा, वेगी रे बा, ए राम। ए भाग्यवान भूतळ। आई रे बा, आई रे बा, ए राम। अरे हो। राठोड अंबाजी। हा, राठोड अंबाजी, नायका तांडा। नायका तांडा रहिवासी। हा, हाव रे बापू, झडपेन लाग जाय। पेल फेरी छ ज्ञानू महाराज। हा, ते बापूरो साडू ओर सामती सुद्धा 21 रुपया देवा, धन्यवाद, धन्यवाद। तो असे भाग्यवान पुतळा। हवा। भाग्यवान चव्हाण कुळे माई जो पुतळा याडी आई ती, आई रे भैया। हिरान जन्मेल लाई ती, हिरान जन्मेल। याडी तो भकम छे। बाबेर पुत्र कसा छे? हवा, गलीम न सांजे न उतरच। पुत्र। हवा। येता कोनी वे भा? तू मत चमक। येता कोनी वे भा? आपण साम। पण ये छेनी महाराज असो काय। ओवडी आपण ओवडी, एवडी छेनी। हा। आपण ओवडीच बच। हा, ओवडी सिरकुंडाती। आपण साम आबेर पुत्र। वाह। सरात कोनी उतर। हवा। कती सूत्र। वाह। अन ओर मुंडे माय कुत्री कुत्रा सदा मूत्र। वाह। आबेर पुत्र। हवा। अरे असो लाखो संत माय, लाखे तारे माय एक तारा झडन चलो गो रे। चले गो रे। एक घडी एक पले, पले माय तर एक सेकंड मा आपण हरद करा हरद। अरे। ए भाग्यवान भूतळा आई रे। बा, आई रे बा, ए राम। ए भाग्यवान भूतळा। आई रे बा, ए आई रे बा, ए राम। हो, अशी भाग्यवान पुतळा, ओ भारत चव्हाण नायकेर घरे माय दनेती दन मोठी वेगी, वाह। ओ रामावत कुळे माय सगाई वेगी, वाह, अन वाह। परशुराम नायकेती ओर जोडी लगाए, अन वाह। जोडी लगाते बराबर काहीतरी हमेन एक सुपुत्र द करताणी भगवानेन धावा किदे, धावा। किदे। धावा किदे जना रामराव बापू जन्मेन आयो, जन्मेन। आयो। जन्मेन आते बराबर पुतळा याडी गीत बोली, गीत। बोले। कैवारी पुतळी याडी जन्म दिली हालो रा। ए गिरधारी पुतळी याडी जन्म दिली हालो, हालो रे। ए कैवारी पुतळी याडी हालो। याडी ऊ गीत बोल बाई, ये याडी बोलच काय हान? बोलेनी। इदरो गिराणो अलगच। अगाव मोठे वेगे, येई बोलच। आवडा सेल देतात जलम ते बराबर। वा। ऊ कुई काय काय कितो ओटा सेल झलादच। हवा। ऊ का कोनी बस 17, 16-17 साले माय आंधळो। वा। ऊन आबेतीच मायना चालू। वा, वा। काल परबच छोरान पूछो, आबेती चष्मा छ काय रे? काय करू भिया, दिखाईच नी कलागो। सेल कनाती वापर रोची? 7 साले माहिती कलागो। का कोनी आंधळ वारे? ओ पुतळा याडी असो जन्म दिली, एक लाल जन्मेल लाई, लाल जन्मेल। एक लाले जन्मेल लाई, पण बना दकेर बीमारी वेती, बना दकेर बीमारी। बना दकेर बीमारी वेती जना पुतळा याडी झोळी माय नाक दिनी, दी दन कदर कोनी कदी, कदर कोनी। वोटा थाळी फेकी झोळी मा, पण दी दन कदर कोनी किदी रामराव बापुर वो दन। बोल, बोल। लालो छटाका वेगो रा झोळी मा। लालो छटाका वेगो रा झोळी मा। असो आकळा आकळा रो रो थो रामराव बापू ओ दना, पण शेषनाग सांभळो रे आवाजेल। बोल, बोल। रुडी रुडी आ रो रा हो दाले। हो दाले मारो रा। रुडी रुडी आ रो रा हो दाले, हो दाले, दाले हो रा। असो शेषनाग आयो झोळी पकडताणी ना, पण जान बेसो रामराव बापू रे कन। वाह भाई वाह। सैरो ओळखाये दिलो खोली दाले। हो दाले मारो रा। सैरो खोली ओळखाये। हो दाले, हो दाले, दाले हो रा। आयो हो, रामराव बापूर झोळी माय असो शेषनाग आयो, घरे पडती झोळी, पण झोळी पडती रामराव बापूर कन जान बेसो, हा। पण चेहरो कोनी ओळखाय दिनो, चेहरो कोनी ओळखाय दिनो। रामराव बापू आखळा आखळा रो रो तरफ सोतार जिबली रामराव बापूर मुंडेम घालो, रामराव बापूर मुंडेम। दिने। जना रामराव बापून विचार आयो की म एक याडीरो पाना पीरो, पाना। पीरो। सोतारी जिबली घालो शेषनाग रामराव बापूरे मुंडेमा, वोटा ताणी पाना परायो दन। बोल, बोल। पाना परायो रे मारे बाबेल। मारे रे मारो रा। पाना परायो रे राम रायाल। मारे रे मारे ओ रा। असो शेषनाग विचार कोनी किदो दना, वोटा ताणी मुंडो घालो रामराव बापू रे मुंडेमा। चाल भिया। पाना परायो रे मारे बाबेल। मारे रे मारो रा। पाना परायो रे मारे बाबेल। मारे रे मारे ओ रा। आओ, असो शेषनाग ओर मुंडे माय मुंडो घालो, हा। रामराव बापूर आनंद वेगो। जना म रामराव बापू निंदे विचार किदो कछ, हा। एक याडीर म पाना पीरो, पाना। पीरो। जना याडी पुतळा दी दनेर बाद म जाताणी विचार किदी, आब जान देखेरो, आब जान। देखेरो। जान देखे तो झोळी माय शेषनाग दिकारो, शेषनाग। दिकार। झोळी माई रे शेष। नागा दी दादा। हे पालणे माई रे। शेष नागा डुलादा। ए परशुरामेन मारी टुकारी। शेष नागेरी आई रे फेरी जो। झोळे मारे शेष नागा दी दादा। ए पालणे माई रे। शेष नागा डुलादा। ए आंखीरो आसू आये ओ दन। याडी किदी ढावालो डाल रे जो। झोळे मारे शेष नागा दी दादा। ए पालणे माई रे। शेष नागा डुलादा। आओ, पण ओनच केज मेलेच बा डमलीर बापन लाखे, डमलीर याडी लाखेरो बाप, लाखेरो बाप। पये जमाने माय लाखेर याडी डमलीरो बाप वेगो, डमलीर बाप। याडीम जो हिम्मत छ, वो हिम्मत बापेम छेनी, बापेम। तय वेगी केरे छे। दिए फेर टेम तो बोलिया को परबात घड़ी घंटा बोलन चल जाए वाला छे। हाँ। जेर सारू आदि माया सेवा भाया जेता भाया रे हो दो। अलबेल मेल मारो राम राया। हे आदि माया। आदि माया रे ओटो, अलबेल मेल मारो राम राया। आदि माया जेता माया, आदि माया रे ओटो, अलबेल मेल मारो राम रायो। ए परसुरे बाबा याडी पुतळा रे घर, लेन आयो तो करेन उद्धार। लेन आयो तो करेन उद्धार। लेन आयो तो करेन उद्धार। ए खिडी नाई समाज वेतो तारे लार, तारे भरोसे प हमारो परिवार। तारे भरोसे प हमारो परिवार, तारे भरोसे प हमारो परिवार। ए अब केन किया, केन किया, केन किया रे होटो। अलबेला मेला मारो राम राया। ए सेवा माया, जेता माया, आदि माया रे होटो। अलबेला मेला मारो राम रायो। पोरगडे माई जतरा भराय, यो आसो भगत पोराम आय। ओ आसो भगत पोराम आय, ओ रे आसो भगत पोराम आय। ए गामे गामेरी रे समाज आय, भयारी गादी रे ठाली दिसाय। भयारी गादी रे ठाली दिसाव, भयारी गादी रे ठाली दिसाव। ए अब केन धोका, केन धोका, केन धोका रे होटो। मेला मेला मारो राम राया। ए आदि माया सेवा भाया। आदि माया रे होटो। मेला मेला मारो राम रायो। आओ हो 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 हो, जगतगुरु सेवालाल महाराज की जय। भारत माता की जय। जय सेवालाल, जय तेलंगाना, जय नाईक साहेब। हा, जत्ता दादो। हा, दत्ता।